ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय
पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं पूरय पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीमुद्गृहीतधनं
धनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मीममुद्गृहीतधनं पूरय समः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ह्रीं कुबेराय
समग्रहि धनं पूरय पूरय समः